गुरु नामेर वात 16वाच आणि भंडारो करच। हे भंडारे निमित्तेती ते आता आये पामा आणि भजनी मंडळ आणि नम्र विनंती छ, यूट्यूब वाळे, हमारा 20 मिनिट टाइम छ, ते हमारे टाइम माई हमेन जे संधी मळी, ते संधीरो लाभ लेन चावच। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। हा, हमारो रोहिदास महाराज ई सुद्धा ब्रह्मानंदी भजन एक कॅसेट कीदो। वाह, वाह। आणि हमारो गुरुवर्य रोहिदास महाराज गणुमाई तांडा, हा, ई सुद्धा तुकाराम बुवा नडी एक सादर कीदो। शाबास। अब ब्रह्मानंदी बोलेपेक्षा, हा, म एक आज कॅसेट तयार कर दू छू, हा, की सेवाभाया मुरडार नडी तयार कर दू छू। हा, हा। जना आवटे मेरे माई। वाह। गावगे आद्या माई। शाबास। सेवाभाया माऊर गडेन। वाह। 6 महिना महाराज। लदणी लादन ताणी, हा, वत पाल ठोक दिनो। हा, पाल ठोक दिनो रे। पण पाल ठोकेरे नंतर, हा, वत देखा, हा, दन पाडवारो, हा, आमोशा आई। आई रे। अन वोर लारे, हा, साथी सोबत काई केना के, हा, बापू कला आपण आज, आज येड रमेन जायरो। येड रमेन जायरो। वा, वा। जना येड रमेन जायरो, पाडवार आमोशा छ। हा। जनातील आपण एक गोरमाटी येड रमेन शिके। पाडवार आमोशान, हा, येड रमेन। येड रमेन शिकेच। हा, वा। हातरातीच कोनी। हा। जना काई कच? काई कच? उंदाळेरो दान काई बोरडाच सेवालाले ते बोलो। उंदाळेरो दान काई बोरडाच बाबालाले ते बोलो। धने केरूर लालेना। वाह, वाह। हाक मारो रे सोबतीना। सख्या बंध्यावे ते रे कना। रे वा। दिल्या कारभारीना निरो सोबत रे। उंदाळेरो दान काई बोरडाच रो। सेवालाले ते बोलो। धन केरूर तांडेवाळेना, हाक मारे उंदूर सोबतीना, नात्या वळत्या भेटे ते ओरे कना, दिल्या कारभारीना निदो सोबत, बे सारी तांडेर मेळो जमाना, काई जावा केरे येड रमेना रे। उंदाळेरो दान काई बोरडाच रो। सेवालाले ते बोलो। धन केरूर गावाला लेना, जान शाबास। ओर सामुती भजनी मंडळीन 51 रुपयारो देणगी दिनो छ। आई भायारो वना भरपूर आशीर्वाद। और साथोसाथ हमार नानी अंबिका मोहन चव्हाण येर सामुती सुद्धा 51 रुपया देम आय छ। धन्यवाद, धन्यवाद। आई भायारो आशीर्वाद। आणि हमारो चालू भजने सुरुवात। जना वो टेमेरे माई। हा। जना येरिया लोक धाटे आवगे। आवगे। आहेरे नंतर। आयो। एका उंडाळे दंड। हा। सागुनार पाने। हा, बेटो। मोर पक्षी बेटो हेरो। बेटो हेरो। आणि येरिया चाळ लागते भी। तो मोर भराडी मारो। मोर भराडी मारो। हा। अन भराडी मारे नंतर देखा वदन। हा वा। मोर पक्षी। हा। आज भी आपण, हा, ये रमेन जावछा। हा। तो एक टुकिया बेसाराचा। हा, एक टुकिया रकाडाचा ध्यान रकाडे सारू। ध्यान रकाडे सारू एक टुकिया बेसन रच। टुकिया बेसन रच। हा, वदन सेवा भा टुकिया बेटो तो। टुकिया बेटो तो। हा। सेवा भाया। हा, टुकिया बेटो। टुकिया बेटो तो। हा। जना ई मोर पक्षी काई किदो? काई किदो? जान ताणी। हा। हे सेवा भाया बाजूती जान। हा। बेसगो। बेसगो। आणि बेसेरे नंतर। काई बाबा? आणि एवढी तो येरियावर लक्ष। हा। चलो। हा, पक्को ध्यान रकाड बापू, ताकन मोर आरो तो ध्यान रकाड। हा, जना सेवा भायाकन मोर पक्षी जाते भी। काई हो? जना वो टेमेरे माई। ठीक। जना मोर पक्षी सेवा भायान काई कच होता? काई किदो? जना काई कच? काई कच? मोर बोल रोवनेमा, मृदु आवाज देरो जानेमा गोविंद भगवान। मारे सेवा लाले रे मारो सेवा बचालो भगवान। मोर बोल रोवनेमा, मृदु आवाज देरो जानेमा गोविंद भगवान। अरे मारे बाबा। लाले रे मारो सेवा बचालो भगवान। धने खेळूर मोर पक्षीना, वाचा फुटीच नी भगवान, बापे कन करो गायन, येरिया दाबी आरे बापू मान रे। मोर बोल रोवनेमा, मृदु आवाज देरो जानेमा गोविंद भगवान। अरे खेळो मारे बाबा। लाले रे मारो सेवा बचालो भगवान। धने खेळूर मोर पक्षीना, वाचा फुटीच नी भगवान, बापे कन करो गायन, येरिया दाबी आरे बापू मना, मोर बोल रोवनेमा, मृदु आवाज देरो जानेमा गोविंद भगवान। अरे खेळो मारे रोई। लाले रे मारो सेवा बचालो भगवान। नाना तरार सेवा भायाकन मोर गायन करेलो। हा, नाना प्रकार मोर गायन कररोच, आखी माईन आसू चालरे। आसू चालगे। ए बापू। आज भी देखा आपण। हा। आपण काचा मुके जनाले ना। हा। वाचा फुटेनी करे। हा, बोल। पण मोर असोई काही गायन कररो। हा बा। ई सेवा भायावर कदर आवगी। हा, कदर आवगी, ओर वात वोन कळगी। कळगी। हा बा। जन वजी काई कच? काई कच? बापू, तोन कलागो। हा। दुसरो तो काई देन छेई। हा बा। पण म कलागो तो मारो जीव बचा। लाख लाख मारो जीव बचा। म तोन एक गरज पूछू, हा, मार कन जे सर्व वस्तू तोन पूछू। जना काई गरज वजी? काई कच? पशु पक्षी वात कळीच बापेन। वा, वा। मोर हैरान हेगो वदन। हैरान हेगो। मोरे आखी माई आसू, मारी पाक शोभा देवी वासू रे। बोल बोल रोवनेमा, मृदु आवाज देरो जानेमा गोविंद भगवान। अरे खेळो मारे बाबा। लाले रे मारो सेवा बचालो भगवान। कोनी। वो पर दया किदो। दया किदो। वा, वा। जन मोर पक्षी बापून केच, बापू। बापू। मार पाक लागो तार देवीन। हा, मंदिरेम खलच। मंदिरेम खलच। हमार कन देयेसरीक तो वस्तु छेई, पण मार एक पग लागो, जर मोर पग लगा दी देवळेन। हा। तो तार मोर घुंघुट शोभिय। शोभिय, शोभिय। वा, वा। जना सेवा भाया। हा, बा। वो दन आज भी देखा आपण। हा, बा। आपण होत। हा। ये या जाऊ नको धाटे चले आव। आवगे बापू आहे का ना? हाय रे नंतर। हा। जना सेवा भाया मोर पक्षीन काय करच? काय करच? वडा मोरेना सेवा भाया। मोर पक्षी गोखेरे नंतर। हा। हे एरिया चले आरेच। आरेच। हे छावणी आवगे। आवगे। बापू कना आतेन एक सावध आयच। आयच, तार कन आयच कलागो हमेन वता। तार कन सावध आयच। हा। जना सेवा भाया, सावध तो मार कन आयो कोनी कलागो। आयो कोनी आता। पण अतरा सनेम। हा। आज गुरुपौर्णिमा दन छ। दन छ। आज भी आपण काचा। हा। हे संत लोक, हा, लबाडी बोलेनी। बोलेनी। पण कधी जर केरी जर जीव बचरो विय। हा, वो तर लबाडी बोले तो काही हरकत वो तर काही शनिवास लबाडी बोले। हा, हरकत छे। काही हरकत छे। जीव बचरो वेतो। जीव बचरो वेतो। बरोबर। तो हेमेरे माई। हा। सेवा भाया थोरसे को। खोटो बोल दिनो। एरियान खोटो बोल दिनो। बोल दिनो। एरियान काय केच, भरारी मारतो एवढी। हा, अंग अंग चलगो कलागो। अंग चलगो। वा, वा। आणि अंग चलगो के ते बी। हा। म्हणजे एरिया लोको। हा, मोरेर पिछो पकडे सर्व अंग चले जा। अंगेर मोळो पकडे। हा बा। हा, अंगेर मोळो पकडे ना। हा। सेवा भाया वदन काय कच? आजी दयाळू राजे सेवा भायान वाटो। ये गोरमाटी कलागो, तावडेरो दन छ, पाणीती मुंडो सुकारोच। हाव नी। अब अबे तुम जाय दे छे, होटो हाकार लिदो। हाकारे, हाकारे रो। हवा। जना वो टेमेरे माई। आयो। काय कच? काय कच? कोई एरियान भाया हाक मारो रे। रमच। गंजीपा रमच। रमत रमच। हा। अन रमच आहे की। बरोबर। अन आज बी आपण, हा, हे गुरु पौर्णिमा दन छ। हे। साधु संतई वो गंजीपान रमे। रमे, रमे। साधु संतई बी वो गंजीपान रमे। वो गंजीपान रमे। हा। पण साधु संतेर गंजीपा रमो। हा। कसे तरारो? हा, आणि आपणो कसे तरारो छ? हा, वो साधु संत गंजीपा 52 मातृकार गंजीपा रमे। हाव नी। 52 पाने गंजीपारो खेळ रमे। खेळ, खेळ रमे। बरोबर। तो 52 पान कसे तरार छ? हाव। देख, वदन काई करच? काई करच? ओम सोनेरी बाणी छ तुरी। वा, वा। तीन गुणेरी बाणी छ तिरी।